रौरे मन अगर अपन छुआ मन के छोटका गाड़ी में स्कूल भेजाला तो रौरे मन सावधान हो जवा। काली की जयगांव क्षेत्र थाना में दिन दहाड़े एगो ऐसन घटना सामने आलक, जेके सुन के रौरे मन भयभीत हुई जवा। आज बिहान स्कूल जाए के समय 5 साल कर एगो छुआ के अगुआ करल गेलक। ई घटना से पूरा क्षेत्र में सनसनी फैल गेलक। प्राप्त जानकारी अनुसार जयगांव थाना अंतर्गत हासीमारा आउटपोस्ट क्षेत्र कर न्यू हासीमारा निवासी आशीष अग्रवाल अपन छुआ के कुछ छुआ मन से रोज दिन कर लाके ऑटो में स्कूल भेजोत रहे। आज भी बिहान ऑटो में बैठाई के स्कूल भेज रहे। सब कुछ ठीक ठाक रहे। यही बीच जैसन ऑटो मधु बगान में पुगलक, वही बेरा दुई जन आदमी मने पिस्तौल दिखाई के ऑटो ठीना आवेना और ऑटो चालक के ऑटो के रोके के लिए कहन। अपहरणकर्ता मन कर द्वारा केवल आशीष अग्रवाल कर छुआ के अगुआ करे कर कोशिश करोत रहन। ई घटना के देख के ऑटो चालक कर विरोध करलक तो ऑटो चालक और छुआ मन कर आंख में स्प्रे कर दिलन और छुआ के अगवा करके लेगोत रहन। यही बीच में पुलिस के सूचना मिल गेलक और हासीमारा थाना कर अधिकारी मन आसपास रहले और तुरंत गुप्त बाइक कर पीछा करले और एगो आरोपी के रंगे हाथ धरल गेलक और ई घटना से दूसरा आरोपी भागे में सफल होला। जे आरोपी के गिरफ्तार करल जई है, वो आरोपी न्यू हासीमारा कर रहे वाला है के और पहले भी अपन पत्नी हर कर हत्या कर आरोप में जेल जाई छुई के। छुआ कर आंख में आज स्प्रे लगाए के छुआ कर अपहरण करे कर कोशिश कर रहे आरोपी कर नाम बबलू शेषवाल। আপনি তো টোটোওয়ালা? জি স্যার। কি হয়েছে? ওখানে ঘটনা হয়েছে কি, আমি বাম পার করতেছিলাম, তো গাড়িতে ছোলো ছিল। ছোলো থাকাতে আমি যখন পার করে মানে যাব, এমন সময় ও আমার সামনে বাইক নিয়ে দাঁড়াইলো। দাঁড়ার পরে ও কি বললো, "দাঁড়াও, আমি তোমার সাথে একটা আলাপ আছে।" আমি, "কী বলবে?" বলে, "মাদারিহাট যাওয়ার রাস্তা কোনটা?" আমি বললাম, "তুমি সামনে গিয়ে হাই রোডে উঠো, হাই রোড উঠে ডাইন দিকে ঘুরবা, মাদারিহাটের রাস্তা পেয়ে যাবে।" এতটুকু বলার পরে ও বললো, "দাঁড়াও, একটা বাচ্চা আমি নিব।" "কেন বাচ্চা তোমাকে দিব? কেন দেবো?" কয়, "না দিলে তোমাকে গুলি করবো।" মানে পিস্তল এখানে আমার ভিড়েছিল। দুইটা বাচ্চা আমার এই সামনে, আমি ছিলাম, দুই সাইডে দুইটা বাচ্চা ছিল। ওখানে কি স্টুডেন্ট ছিল ওনারা? হ্যাঁ। স্টুডেন্ট ছিল, মানে স্টুডেন্ট ছিল? স্টুডেন্ট বাচ্চা, ওই তো স্টুডেন্ট বাচ্চা। তো আমার ডাইন সাইডের বাচ্চাটা ও নিবে কিন্তু इस टेक्नोलॉजी के जमाने में अगर आप सीखना चाहते हैं कंप्यूटर चलाना या चाहते हैं ब्यूटिशियन कोर्सेज करके बनाना अपना करियर या फिर सिलाई का काम सीखकर चलाना चाहते हैं खुद का एक दुकान, तो फ्रीडम सेंटर आपको दे रहा है एक सुनहरा मौका, जिससे आपको मिलेंगे computer courses, beautician, tailoring, spoken English, mobile repairing के साथ और भी अलग अलग कोर्सेज बिल्कुल किफायती मूल्य पर। एडमिशन शुरू हो चुकी है। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 6295689126। सेंटर का पता है नागरकटा, सुखानी बस्ती, स्टेट बैंक ऑफ इंडिया के सामने। আমি কিছুতেই দেবো না। যখন পিস্তল দেবো, তখন ভয় দেখালে। আমি কিন্তু আমার জীবন নেই, আমি মরে যাবো, কিন্তু আমি বাচ্চা ছাড়বো না। কেন? আমার রিস্কে আছে বাচ্চা। তখন ওই কী করলো, স্প্রে আমার চোখে মারলো। স্প্রে চোখে মারার পরে তো আমি অন্ধ হয়ে গেলাম। তখন তো আর বুঝতে পারছি না যে আমি কী করে ওকে আটকাবো। তখন লুইটে টাইনে নিয়ে গেল। তাও আমি ধরছি, কিন্তু আমি জীবনে আশা করিনি, কিন্তু তাও বাচ্চাটাকে আটকাই। তখন লাস্টে এখন কী করবো, উপায় তো নেই। আমি বুড়া মানুষ, ও একটা জুয়ান লোক, টাইনে টুনে নিয়ে গেলো। তখন একটা বাইক এলো। আমি বললাম, "ভাই, এই বাচ্চাটাকে আটকাও, বাচ্চাটাকে লুটে নিয়ে যাচ্ছে।" তারপরে আমি মুখ মুছতেছি আর এইভাবে মোবাইল বাইর করেও ম্যাডামকে ফোন লাগাইছি যে, "ম্যাডাম, তোমার বাচ্চাকে নিয়ে যাচ্ছে, কে জানি নিয়ে যাচ্ছে, আমি চিনি না।" এতটুকু। কোন স্কুল এটা? স্টুডেন্ট। না, স্কুল কোনটা? ও স্কুল কোনটা? স্কুল ইন্ডিয়ান। অ্যাংলো ইন্ডিয়ান, হ্যাঁ। আচ্ছা, এই যে ছিল, কতজন ছিল ওখানে? আমার গাড়িতে পাঁচটা বাচ্চা। পাঁচটা ছিল। আর যে কিডন্যাপ করেছিল, ওটা কতজন ছিল? একজনই। একজন ছিল। মানে বড় মানুষ ছিল কি ছোট ছিল, ইয়াং ছিল? মানুষ তো দুইজনে ছিল, মানুষ দুইজনে ছিল। কিডন্যাপার দুইজন ছিল। দুইজন ছিল। একজন আপনার বাইকে বসেছিল। আপনাকে যে স্প্রে দিল, ওটা কি মানে ইয়াং একজন ছিল? এখন মুখে তো মাস্ক লাগানো ছিল, হেলমেট লাগানো ছিল। এখন তো তোমার খালি মুখটা, ইয়ে, খালি নাকটার মুখটা দেখা যাচ্ছে বা মুখটাও দেখা যাচ্ছে না, চোখ দূরে দেখা যাচ্ছে। আর তো আমি কী করে চিনব ওকে? আপনি কি অ্যাকচুয়ালি কাজ কি করেন এখন? আমি টোটো চালাই। মানে স্টুডেন্টকে নিয়ে যান? স্টুডেন্ট নিয়ে যাও, এই কোনো মাঝে সাঝে ভাড়া মারি। ঠিক। কী নাম আপনার? মতিয়ার রহমান। আর এখন আপনি কি টেন হসপিটাল গিয়েছিলেন? জি হ্যাঁ। हाँ, ठीक। भैया, काफ़ी यहाँ पे उत्तेजना देखा है, क्या घटना है, थोड़ा बताइए। घटना ये हुआ, हमारा बच्चा जो है सुबह 7:30 बजे उठा, ब्रेकफास्ट ये सब करके वो स्कूल के लिए निकल रहा था। 7 बज के 50 7 बज के 50 55 मिनट में। तो टोटो वाला आया, उसको लेके जा रहा था। तो अचानक लाल फाटक के उधर से एक बाइक सवार में दो व्यक्ति आए और मेरे बेटे को आँख में स्प्रे डाल के, टोटो वाला के आँखों में स्प्रे डाल के उसको उठा के ले गए। और फिर हाथों हाथ टोटो वाला का मेरे मिसेज के फ़ोन में फ़ोन आया कि आपका बच्चा को तो उठा के ले गया। तो फिर हाथों हाथ हमने पुलिस प्रशासन को कॉल किया। पुलिस को प्रशासन को कॉल करने के बाद पता चला, फिर हाथों हाथ पुलिस प्रशासन ने एक्शन के द्वारा वो सेंट फ्रांसिस स्कूल के बगल में वहाँ पर जाके देखा कि मैंने एक बाइक में उन लोग को ले जा रहे, तो उन लोग को रोक करके पुलिस प्रशासन ने उन लोगों को, बच्चे को हमारा निकाला। मतलब ये माने क्या उद्देश्य लेकर ये बच्चे को? ये उद्देश्य क्या लेकर निकला, ये भी मेरे को भी पता नहीं था। इसमें सुने कोई स्थानीय भी युक्त है? ये हमको मालूम नहीं स्थानीय का व्यक्ति का। लेकिन स्थानीय व्यक्ति का नाम, हाँ, जो अभी हम लोग थाना प्रशासन के द्वारा पता चला कि हमारे पड़ोसी जो है बबलू जायसवाल बोल के है, उसने मेरे बेटे को किडनैप किया है। उसी के हाथ में था? और उसी के हाथ में था मेरा बच्चा। किसी तरीके से कोई हथियार उथियार भी था उनके हाथ पे? हथियार, एक पिस्तौल निकली है उनके हाथ से। उनके हाथ से। अभी फिलहाल कहाँ है वो व्यक्ति? अभी हासीमारा थाना में है वो बबलू जायसवाल। कितने लोगों को अभी गिरफ्तार किया गया? अभी एक लोगों को गिरफ्तार किया है। घटना के दौरान में कुछ और ऐसा पता चला कि क्या उद्देश्य लेकर ये घटना हुई? ये तो उद्देश्य हमको पता नहीं चला, लेकिन ये पता चला कि हमारे बेटे को किडनैप करके इन लोग कुछ करने वाले थे। क्या नाम है आपका? मेरा नाम आशीष अग्रवाल है।